हेलो जी, राम राम जी, कैसे हैं आप? आशा करते हैं आप अच्छे होंगे। और भाई, मैं गूंथने लगी आटा, 6:45 हो गए। तो सिमरन के डैडी के पास ते कद्दूकस करवाई है गोभी। आज बनावांगे गोभी के परांठे। मेरे पास होंदी नहीं है मेरी बाजू ते, मन्ने के आप कर दे भाई, मेरे पास तो होंदी नहीं। पता है ना, अपने आप ही लग जा करा, कहने की जरूरत नहीं है। मेरी बाजू ते होंदी नहीं, बाजू मेरी दुखा। दोनों बहन भाई तैयार हो गए ना, दो का चाय पी ली इनने, मैं आटा गूंथ रही, इधर बनाऊंगी गोभी के परांठे। और हमारा गुरु भी सवेरे सवेरे आ गया भाई। एक है ये गुरु बाहर, बाहर गुरु खड़्या रोटी लेने वास्ता। वो ले आऊंगा। धनिया मेरा तोड़्या वा। कहाँ? धनिया साफ करया वा, धो का रख रख्या। अच्छा। बस चीरना, चीरना। अच्छा, धनिया तोड़ दिया था? हाँ, मैं तोड़ कर ली थी, बाहर गई थी। ठीक, चाकू कहाँ है? चाकू जमी बरीक बरीक चीरियो, बिल्कुल बरीक। नमक मिर्च लगाना इसके अंदर। यहाँ पे भाई मैं बनाने लगी परांठे, स्टफिंग तैयार कर ली, नमक मिर्च हरा धनिया अदरक सारा कुछ पै दिया। तो ये बनाऊंगी मैं गोभी के परांठे दही के। जिसनू दही गेल खाने दही गेल खाओ, जिसनू चाह गेल खाने चाह गेल खाओ। दही जमगी, दही भी जम के ऐन बढ़िया तैयार होगी। ओ तेरा खिंड गई, हाथ लग गया मेरा। कोई ना। आंगली लग गई। परांठे बना दिए। सिमरन का डैडी भी चला गया ड्यूटी पर। लवप्रीत, सिमरन स्कूल में चले गए। तो जी, इब जा करांगे अपना काम। अपने वास्ते बनाया एक परांठा। सवेरी सवेरी खाने का जी नहीं होंदा। बस यूं हुआ, जिस तरह की एक रोटी खा लें, पर न्यू हो जा भी खाई भी मैंने बस। अगर ना खावां, फिर यूं रहा मैंने रोटी नहीं खाई है। बस चाह गेल खाऊंगी, दही गेल नहीं खांदी हूँ सवेरी सवेरी, चाह गेल खाऊंगी। चलो जी, जे नाश्ता कर लें अपना, उसके बाद करांगे और काम। भाई, रोटी मैंने खा ली थी, खा खू का मैं इधर आ गई थी डंगरां के पास, मोटर चला के आई हाँ, मखा टंकी भर जाएगी, ताज़ा पानी आवेगा, तो ताज़ा पानी पिलाऊंगी इन्नू। पल्लड़ लग्या हुआ है, बियल भी ढाया नहीं है, धुंध आ ना बाहर ठंडा, अंदर ठंडा वा, इस करके ढाया नहीं है। तो लाइट सगमा बल रही है, लाइट बल रही, तो ये खड़ी हाँ, ये जब पिलाऊंगी इन्नू पानी। पानी पिलाने के बाद गोहा कितना सारा पड़ा, मैंने कल्ली नू देख लियो, चक चक्का गेरना है, थोड़ा थोड़ा गेर के आऊँगी। और क्या करूँगी, सवेरी सवेरी ठंड हुआ भाई बहुत ज़्यादा, फिर न्याणियां नू भी जाना, इसके डैडी नू जाना, फिर मेरी इंगा बांह भी दुखा, 10-11 बजे जाके आयो माड़ा सा सैट हुआ, बस फिर मैं आराम आराम ते करी जाऊँ, और क्या करूँगी। तो ये पानी पिलाऊंगी, खड़ी होगी, बैठ गई थी, बैठी थी वो, खड़ी होगी। क्या घूं घूं कर रही है, हैं? पानी पीना? ए, रह गया इसके ब्याने में भाई 20-22 दिन, ब्याह जागी हो। एक वो बंदर है परा। चलो जी, यहाँ तो साफ सफाई करनी, पानी पिलाना। आज निकलांगी धुप्पा भाई, दो दिन हो गए, चल फिर भी परमात्मा ठीक हो जा, कल भी परसों भी। ऊँ सवेर तो इस तरह लग रहा था देखने में भी बदलवाई आ, भी बारिश का मौसम हो रहा था, इस तरह को हो रहा था, पता नहीं तो न्यू था, धुंध करके हो रहा था, धुंध ऊपर चढ़ रही थी, इस करके हो रहा था। पर निकलांगी धुप्पा लगा, सवेर धुंध थी बहुत ज़्यादा। धुंध तो भी आया गई नहीं है। लवप्रीत की साइकिल पड़ी खोली भी, इसके टायर में बरीक सा पंचर नहीं है, खोल का देखी थी, लेकर गए थे, पंचर नहीं है, टीप का जोड़ खुल गया। तो ये गारंटी में आई भी, इसनू साल भी नहीं होया। इसका डैडी लेकर गया, टीप काढ का लेकर गया, तो जो गारंटी का पर्चा दिया हुआ वहाँ ते जो भी कार्ड, वो लेकर गए हैं। कह रहे आंदे भी टीप बदल का लेकर आऊँगा उसके पास ते भी, फिर इसकी टीप वो करांगे। फिर दुकान आला ही लग्या कहण भी इसकी टीप का जोड़ खुल्या, भी पंचर नहीं है इसमें। फिर इसका सामान भी उरा मिलता नहीं है, नारायणगढ़ मिला, मोटे टायर है ना इसके, इस करके। चलो जी, जब पिलाऊँ पानी, फिर करूँगी अपना और काम, है ना। पहला पानी पिलाऊँ, गोहा गेरूँ, इसी में घंटा डेढ़ घंटा लग लेगा। उसके बाद घरां करूँगी अपना काम। और इतना धुप हो जाएंगे, है ना। इतनी क देर में गई, हैं, इतनी क देर में फिर। गोहा ठा कै पानी पिला कै भी गई थी। मैंने तूड़ी नहीं नीचे गेरी थी, मखा इबी हाल खड़ी है, खड़ी रहांगी ना, दोपहरे बाद बैठांगी। मखा चल हवा सी लग जाएगी, हाँ ते सूख सी जाएगा, फिर गेरूंगी मखा बाद में। इतनी क देर में ही गोहा कर दिया, फिर काट दे हैं, सारे में कर दे हैं। धुप्पा निकली भी है तेज भाई। मैं थोड़ी सी देर धुप्पा में बैठी, या तो मैंने धुप्पा में कर दी थी, बैठी धुप्पा में, बैठा कोई नहीं गया, गर्मी चढ़ गई। मैं तो उठ कै फिर अंदर चली गई, मैंने भांडे साफ करने थे। चलो जी भाई, यहाँ पे आई थी गोबर फेरने वाली, कई दिन से बुला रही थी मैं उसनू। तो यहाँ पड़ोस में ही काम करन आवा, मैं उसनू कई दिन ते बुला रही थी, आ नहीं रही थी वो। तो मेरी बाजू ते फिरदा नहीं, पहला तो मैं अपने आप कर ल्यूँ थी, बाजू ते होंदा नहीं मेरी, दुखा ना इस करका। तो ठंड में तो बहुत ज़्यादा तकलीफ है इसमें, तो इस करके मैंने उसनू बुलाया हुआ था। यहाँ से ना मिट्टी सी होवा ना, जिस तरह यहाँ चूल्हे पर कुछ बनावा खावा, तो इस करका खाने वास्ते बनावा ही है, समझ ले। सर्दी में साग सूग, जिस तरह मक्के की रोटी, तो यहाँ ना किलकर सी होवा थी, जहाँ न्याणे भी बैठ जा, मंजा मुंजा डा कै, न्यू जी नहीं करदा, मिट्टी मिट्टी सी होंदी रहा। तो बेचारी 3 बजे आई थी, 1.5 घंटा लग गया उसका। पहले बैठी रही, घंटा तो खैर उसका डेढ़ लग्या नहीं है, घंटा तो उसका आधा पौना का घंटा लग्या उसका। तो पहले बैठी रही, चाह चू पी, फिर उसके बाद गोबर फेरन लगी थी। यहाँ इधर फेरया सारे में, यहाँ फेरया, यहाँ तक फेरया, बस इतना। वो उधर मशीन के नीचे भी फिरवाया मन्ने, वो करा ना टुक्की करा, तो ज़्यादा वो नहीं होंदी है, मतलब मिट्टी नहीं होंदी फिर नीचा, न्यू नहीं है भी पल्ली माई पड़ी रहा भी नीचा गेर दे। घास पै दिया, घास खा री है ने, गोहा गेर, घास पै दिया, पानी पिलाना इन्नू, पानी पिलाना, धार काढनी है बस। तो बेचारी चली गई, ये भी गई है थोड़ी देर में, साग कह रही तोड़ूंगी, साग तोड़ के ले जाएगी, फिर गई है। मैं कहा चल ठीक है, बढ़िया 15 दिन निकल जाएंगे आराम ते फेरे हुए गोबर में इसमें, जो ना बारिश बुरश आई, आराम ते 15 दिन निकल जाएंगे, यार मोटा मोटा फेर के गई है। मेरे पै इतना बढ़िया फिरदा भी नहीं है, मोटा मोटा फिरदा नहीं। ऐन गई है कह रही, लै ऐन आराम ते 15-22 दिन निकल जाएंगे कह रही, फिर फेर जूंगी कह रही। मैं कहा चल ठीक आ, बढ़िया। तो ये मिर्चां धुप्पा में रखी थी, मिर्चां ना धुप्पा में रखी थी मैंने, मैं कहा इन्नू पीसूंगी। पीसने वास्ते ये मिर्चां मैंने कल काढी थी लिफाफे में ते, ये थी मतलब सिल्ली सिल्ली सी थी, क्यों जा कितनी मर्जी सुक्की सी चीज हो, सारे में वो आ जा सिल सी, इस करका समझ ले ठंडा में तो ही जा। तो ये धुप्पा में रखी थी, कल भी रखी थी माड़ी सी, याद नहीं मेरे आई थी, रात तो मैंने डंडियाँ ही तोड़ी थी इसकी, आज रखी है ने सवेर मैंने धुप्पा में रखियाँ, इब जा मेरे चखनी याद नहीं रही, वही काम होया, याद रही नहीं है। लवप्रीत लेकर आया, कहा मम्मी ने धुप्पा में रखी हुई थी, मैं कहा हाँ भाई ने पीसनी थी, मैं कहा अचार चूर पावा ना, इब जो जरूरत पड़ा, मैंने मूली का अचार पाना था, मूलियाँ चीरी थी, मेरी फ्रेंड ने दी थी मूलियाँ, तो अचार पाना था, तो न्यू भी रखी आ। ये मूलियाँ लेकर आई थी मैं, मैं कहा सवेर नू न्याणे की छुट्टी आ, मूलियाँ के परांठे बनाऊंगी आराम ते ऐन, इनकी छुट्टी आ। तो भांडे पड़े हैं, दो बारी चाह पी ली उरी बैठ कर, भांडे पड़े ने, भांडे चकूँ पहला, इन्हें मिर्चां नू अंदर रखूँगा, अंदर देखूँ काम कूम जो पड़ा वो करूँगा, इन्हों पानी पिलाऊंगी, बाकी का काम करूँगी बाद में। भाई आज काढूंगी मैं धार कल्ली, मतलब इब तक कल्ली। ओ लवप्रीत, इबी ना, इबी ना, इबी ना, इबी ना। मन्ने कल्ली ने भाई काढू दे, पर मेरे पास कल्ली के पास यो कढ़वांदी नहीं है, दो थना की कढ़वा का लात मार जागी। तो आज देखा क्या बना। आज सिमरन का डैडी आने का नहीं है, किसी कंपनी के काम से बाहर गए हुए हैं, सामान समून लेने, मशीन मसून का। तो देखा क्या बना, क्या नहीं, कढ़वावा के नहीं कढ़वावा। मन्नू लग रहा है डर, न्यू नहीं पता है कद लात मार का पासे ना, जब मन्नू न्यू डर रहा, कद मेरे ऊपर ना फिर जाए। इस तरह ही किया यो, उसते डरावा, मेरे ते डरदी कोई नहीं है, मन्नू तो कुछ समझदी ही नहीं है बिल्कुल भी। तो कर रही इस तरह, जनो पता नहीं इसनू क्या होया वा क्या नहीं, जनो बहुत ज्यादा वो कर देगी, काढण दे देगी दूध। पर दोनों माँ पूत है गए यहाँ से, पर न्यू नहीं पता मानू, माँ लवप्रीत खड़ा जा, माँ पा देवागी या नहीं देवागी दूध ही हो। ये देखा भाई क्या बना, सिमरन नू बुला रहे हैं, सिमरन कह रही, "मन्ने तो डर लगा, मैं तो जंदी कोई नहीं।" आ जा सिम्मी तू भी। न्यू कह रही, "मैं कोई नहीं जंदी, मन्ने लगा डर का घूमागी।" हैं? और चलो भाई, देखां क्या बना, आप नू भी दिखावांगे बीच बीच में। मम्मी जी, पटड़ी ले लो। पटड़ी तो लेणी नहीं, एकदम दौड़ूंगी। फिर मन्ने एकदम दौड़ना भी तो आ। ए, लपड़ी। एक्शन। एक थन की कटवाई नहीं है। हैं? कदी उल्टा दे मन्नू। मच्छी चुंग लेगी। खड़ के नहीं? हाँ। दूसरी साइड ते। गोल गांठ पड़गी। ल्यो जी। देखो, लगावांगे इसनू। जोर से थण रह रहा। मन तो नहीं लगता। हैं? ए, इसनू भी दाना खाने का लग रहा। चल, बाहर चल, बाहर। हाँ, बिल्कुल। लगाने इस थण की ना तो धार कटवाई इसने, ना इन्नू लगावागी। ठीक है, देखे। ये कितनी चंदरी आई। देख। बस लिया, हार देखी। अपनी बच्ची नू भी नहीं लगांदी है। आ जा, कोई बात नहीं बाबू, सवेर नू तन्नू चंगावांगे, ठीक है? दाना खा ले। इनके नीचे भी करना सुक्का है ना। इनके नीचे ये भी नहीं करती हूँ। देखियो चूहे ने। आ जा। आ जा। एक थण की धार निकलवाई, एक थण की धार रख दी, तो नैना भी निकलवाया, तो छाल मारी पूरी उसने। तो एक थण की कढ़वाई कोई नहीं है धार। इसका डैडी काढ़ा गाण का, सवेर नू आया, सवेर नू, सवेर नू जितनी कढ़वा, एक थण की धार तो कढ़वाई नहीं है, ठीक है, तीन की कढ़वाई है। फिर इतनी चंदरी है ना, न्यू नहीं है भी चल बाद में बच्छी नू पिला दे, बच्छी पी लेगी, बच्छी भी नहीं लगाई है, लात मार का साफ गई, ना बच्छी लगाई। सवेर नू तेरा डैडी आ गया, काढ़ लेगा। यानी जिस थण की जो रोकी है ना, उसने दूध कढ़वाया नहीं है, सवेर नू सबसे पहले उसी का काढ़ना पड़ेगा, हैं, उसका काढ़ेगा। फिर न्यू भी नहीं भी चल, रह गया, जौन से थण का रह गया, बच्छी नू तो चंगा ले, उन्नू भी नहीं चंगाती है। फिर बच्छी नू सवेर ने थण बच्छी नू चंगा देंगे, जौन से का इब का रोक्या हुआ, उसने दूध थण का सवेर नू सबसे पहला काढ़ेंगे उसनू। कल नू तेरा डैडी देखा का सांझ टाइम, इसका डैडी आने का नहीं भाई, आज किसी काम ते, कंपनी के काम ते बाहर गए हुए हैं। मैंने तो सांस चढ़ गया, पहले डर लग रहा था उसके नीचे बैठ के, जो नहीं पता कब छाल मार के उठना पड़ जाए, वही काम होया। वो भी मैं चौकस होकर बैठी थी भी कब दौड़ना पड़ जाए। पटरी भी इसी करके मैंने पीढ़ी नहीं ली थी है, यानी मैं पीढ़ी लेकर काढ़ूंगा धार बैठ कर, इसका डैडी भी मैं भी आराम ते, पर मैंने आज पीढ़ी नहीं ली है। चलो जी, इब जा करां अपना और काम।